घर पाखे देखो बड़ जंगल अच्छे आउ तो हवा ना घर पाखे अच्छी विराट बड़ जंगल भितर छोट मोर हेलो बे सेंडो कौटी भाई ये मास आगर बुकिंग करती BMW टा काली संध्या पहुंची हाँ भाई टिके रे मो वाइफ को मोड दे जाउछ जल्दी आ मु वेट करी तो पई ए जल्दी आ देखिबो तमे सरप्राइज रखी जी एसी आवा खाउची टिके की आराम तू आबे देखिबो देखिन तो होश उड़ी जियो हौ हौ जल्दी ए BMW लगाई तो साला दिन कोण आउ रखिबे आयो मा एटा बात मा आखिया कर BMW छिडा आइची फुलर बांडा नीलर रांबा कुआडे जिबा रे तू साला कुंड अधिया कथा कहू बे मांडू घर को जिबा तू जानी पानु मोर मांडू देखते जिबा चलो चलो लेट हेले चलो ए बस बस चलो हम साला लेट करलनु सखाळु पुर मु जोगी चलो चुप आपण आम गाड़ी कौन पाई अटकेले तू किए रे चुप बे कथा हो मझे डिस्टर्ब कर पिला माने एपटे जाओनी ए रास्तार भूतर छाया अच्छी एपटे न आम आ गोटे पट है जिमु सेपटे जाओनी भूतर ब्लाउज अच्छी उत्तर ब्लाउज हाँ ताने मो मांडू घर को केमिति जिमु आ कोन ऊपर बाटे उड़ी के जिमु मांडू को डके दे इठी तुम पाई मु गोटे सुविधा करची मते 500 टका दे जा 500 टका हाँ हो आ तो कैश नाही आ कौन अच्छी फोन पे अच्छी मो पाखर स्कैनर अच्छी एबारे टाउटर ना भूत बा बाबा फोन पे करी देली बाबा अच्छा फोन पे हे गला मोहाल मांडा ए जाका जीवा पूर्व ए एरिया विषय पते जान कौन तो पैंट भीतर दिरा कोन तू मंतर ही गला बे भंडोटा ना कोन भंडोटा बदे ए माटी तळे कोन हाइ जाई के आनी हां बे इट गोली जाई संडो कुआडा गला बे तोरे गाडी रे बसी गला दे ढोंगले चल पळे आमे भी चल पळे तू एपड़ केते बळे आसिली आ पुष्पा छडुआ माटा का डोरुआडा बापरे कि ब्यूटीफुल जंगल चलनु जीवा आंब पणस खाई देके आसीबा मांडू घर जीवा पूर्व ये पसी के पळेले भलो होंता सेटा तो मु कहूची हो चल जीवा टे बुली आसीबा
ଜଙ୍ଗଲ ଦେଖିଲେ ମନ ଖାଲି କନ କନ ହବନି ଆଉ ତ ଖାଲି କନ କନ ଆଉ ନା ନା ଯିବାନି ଯିବାନି ଜଙ୍ଗଲରେ ହଉଛି ଭୂତ ପ୍ରେତ ବାହାରୁଛନ୍ତି ଜମା ଯିବାନି ନା ବେ ଆମେ ଏମିତି କେତେ ଜଙ୍ଗଲ ବୁଲିଛୁ ଏଇ ଜଙ୍ଗଲଟାକୁ ଡରୁଛୁ ଚାଲ ଯିବା ଚାଲ ନା ଚାଲ ନା ଯିବାନି ଚାଲ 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 ନିଜ କିଣା ନିଜେ ସମ୍ଭାଳ ଉଡ଼ି ଉଡ଼ି ଆସେ ଉଡ଼ନ୍ତା ବେତାଳ ଡିଅର ଖୋଲା ଡିଅର ମେଲା ଆସ ଟିକେ ହେବା ଖୋଲା ମେଲା ମୁଁ ବାଘ କଲିଜା ଖାଇବି ମୁଁ ନା କୁକୁର କଲିଜା ଖାଇବି ବାରଟା ଖାଉନା ବାରଟା କୁକୁର କଲିଜା ମହାଳ ମାଣ୍ଡା ମତେ ଭୋକ ଲାଗିଲାଣି ଆରେ ରହରେ ଆଗକୁ ରଜ ଆସୁଛି ଶଳା ମଣିଷ ମାନେ କେତେ କ'ଣ ଖାଇଯିବେ ଲେଗ ପିସ୍ ଟୁ ଆରମ୍ଭ କରିକି ବୁଦା ଛେଳି କଲିଜା ସବୁ ଖାଇଯିବେ ଶଳା ଆମେ କ'ଣ କରିବା ଜାଣିଛୁ ଆମେ ମଣିଷ କଲିଜା ଖାଇବା ମଣିଷ କଲିଜା ଫଡ଼ିଆଟା ଖାଇବି ମହାଳ ମାଣ୍ଡା ତୁ ତ ଏକା ଗିହାଳି ପୁଅ ଖାଲି ଫଡ଼ିଆଟା ଖାଇବୁ ମୁଁ କ'ଣ ଖାଇବି ମଣିଷ ଗୁହ ଖାଇବୁ କ'ଣ ଖାଇମି ଆଉ ତୁ କ'ଣ ଖାଇବୁ ତୁ ତ ବାଳେ କିଛି ଖାଇପାରିବୁନି ଯାହା ଜଣା ପଡ଼ିଲା ସେ ଶୁଖୁଆ ଝୋଳରେ ହିଁ ରହିଯିବୁ କଣ ବେ ଦିନ ବେଳଟାରେ ପିଟି ହଉଛୁ ଗୋଟେ ଗୋଲାଇ ପଟା ହେସା ପାଟଟା ସାଙ୍ଗ ବୁଲି ବୁଲିକା ବିରାଟପୁର ଜଙ୍ଗଲଟାର ପୁରା ଧକ୍କା ହେଇଗଲାଣି ବୁଢ଼ା ହାତ ପ୍ରବଳ ବିନ୍ଧିଲାଣି ଆଉ ବାହାରି ପାରିବା ନାହିଁ ଜଙ୍ଗଲ ଭିତରୁ ଆମେ କାମ କରିବା ରେଷ୍ଟ ଟିକେ ନେଇଯିବା ହଁ ହଁ ଠିକ କଥା ରେଷ୍ଟ ଟିକେ ନେଇଯିବା ତାହେଲେ ମୁଁ ଟିକେ ହଗି ଦେଇକି ଆସେ ଆଉ ଯା ଯା ମୁଁ ଯାଇପାରିବିନି ଆଉ ଚାଲ ଟିକେ ଯିବା ଆ ନା ଟିକେ ଭାଗ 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 ଭୂତ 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 କଣ ହେଲା ଗୁଟା ଫଣି ଥରୁଛୁ ଦେଖିଲି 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 କଣ ଦେଖିଲୁ ବେ ଦେଖିଲି ବେ କଣ ଦେଖିଲୁ ବେ ସେଠି ଯାଇଥିଲି ଦେଖିଲି କଣ ଦେଖିଲ ଦେଖିଲି ବୋଉ ନା ମୁହଁଟା ଖରାପ କରୁଛ ବେ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ କଣ ଦେଖି ସୁନିଲକୁ ଦେଖିଦେଲୁ କି ବେ କଣ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ ତ କେହି ନାହାନ୍ତି ନା କୋଉ ଅର୍ଦ୍ଧନାରୀର ନଙ୍ଗଳା ହଁ ବେ ସେ ନଅଟା ସେ ଦେଖିଦେଇଛି ହଁ ବେ ଶଳା ଦିନେ ବି ଦେଖିଲାନି ଆଜି ଦେଖିଦେଇଛି ରାତିର ନିଦ ହବନି ଆଉ ନା ମୋ କଥା ବିଶ୍ୱାସ କରୁନ ତୁମେ ଆଉ ତୁ ଚାଲ ଚାଲ ଖାଉ ଥାଉ ସେଠି ତ କାହାଣୀ डियर प्रिया लो उड़ो ମୁଁ ଆଉ ପାରୁନି ଆରେ ମୁଁ ଜାଣିଛି ତୁ କୋଉ ବାଳ ମଶା କରିପାରିବୁ ବର୍ଷ ନୂଆ ବର୍ଷରେ ଆଜିକି ପଡ଼ିଲାଣି ରଜ ଗୋଟେ ମଣିଷ କଲିଜା ଖୁଏଇ ପାରିଲୁନି କହୁଛୁ ମୋତେ ବାହା ବୋଲି ତୁ କହୁଛୁ ଭିଡ଼ କୁନୁରେ କ'ଣ ପାଇବୁ ସେ ମଣିଷ କଲିଜାରୁ ଆରେ ତୁ ଜାଣିନୁ ମଣିଷ କଲିଜାରେ କାର୍ବନ ଡାଇଅକ୍ସାଇଡ ସଲଫର ଡାଇଅକ୍ସାଇଡ ତା ସହିତ ଖଣିଜ ଧାତୁରେ ତିଆରି ବକ୍ସାଇଡ୍ ମାଙ୍ଗାନିଜ ମଧ୍ୟ ଅଛି ଆଉ ସେ କେଉଁଝର ଲୁହା ପଥର ତାକୁ ମିଶେଇ ଦେ କେଉଁଝର ଲୁହା ପଥର ବି ଅଛି ରେ ତୁ ଜାଣିନି କେତେ ଟେଷ୍ଟି ତୋତେ ଆଉ ପାରି ହବନି ତୁ ତ ପାହାଡ଼ ଜଙ୍ଗଲ ଖାଇଯିବୁ ସେଇଥିପାଇଁ ତ କହୁଛି ତୁ ମୋତେ ଜଙ୍ଗଲ ଆଣି ମୋତେ ପୁଷି ପାରିବୁନି ମଣିଷ କଲିଜା ଦେଲେ ଯାଇକି ମୋ ବଡି ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ହବ ବ୍ୟସ୍ତ ହନି ମୋ ଗୁଣ୍ଡୁରେ ମୂଷା ଆମର ବହୁତ ଜଲ୍ଦି ପୁରା ହବ ଆମ ଡ୍ରିମ୍ ହୋମ୍ଟା ମୋ ମାମା କି ବେଟି ବୁଟି ନଟି ମାରିବି ଠିଆ ଠିଆ ପଟି ଯାହା ତ କଲଣି କଲଣି ମୋତେ ଆସିକି ଚିଡ଼ିଆଖାନା ରଖି ସାରନ୍ତି ମାଇ ବାଘଠୁ ଆଣିକି ମାଇ ଛେଡ଼ି ପଟ ହେବାକୁ ମୁଁ ପଠଉନି ତୋ କଥା ବୁଝି ବୁଝି ମୋର ଆଉ ଅବସ୍ଥା ଅଛି କି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି ଆକ୍ଚୁଆଲି ମୁଁ କ'ଣ ତମେ ଯାହା କରୁଛ କର ଆମେ ବାହା ହେଇ ପଡ଼ିଆ ଟିକେ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧର
কোন মଣିষ কলিজা দব সে তো খাইও তারপর তো ভাই পড়ে ঠিক ଅଛି ମୁଁ କ'ଣ ଗୋଟେ କରୁଛି ରାଗ ନେଲ ମୋ ଗୁଣ୍ଡରେ ଅଛି ତମେ କଲ୍ କରିବ ନ କର ମୁଁ ଜାଣିନି ଏବେଠୁ ଆରମ୍ଭ ହବ ଆମ ଅସଲି ଖେଳ ବୁଝିଲଟି ହଉ ତାହେଲେ बेटा मन में लड्डू फुटा मो ना कुचु काना मोर नहीं बाना तो मैं हो तो कहीं आन मना कहतली तो विश्वास करतलो ने देखो देखो भूत ନା କୁଆଡ଼େ ପାଉଡର ମାଡ଼ି ଯାତ୍ରା ଅର୍ଡର ଚାଲିଲା ଏକୁ ଦେଖି ଡରୁଛ হবে ସେ ମେଲ୍ ଭୂତଟା ନା ଫିମେଲ୍ ଭୂତଟା ବି ମଝି ମଝିଟା ମଝି ମଝିଆଟା ତାମାନେ ଏ ଛକା ଭୂତ କିବେ Kenapa tak tidur lagi, ha? अबे जंगल भितर सुंदरी तरुणटा किए किए ଏ ସୁନ୍ଦରୀ ତୋରିଣୀ ନୁହେଁରେ ଭୂତୁଣିଟା ମୁଁ ମୁତିବି तुम डरनी भूत को भगे मोर मंत्र अच्छी ବେ କର ଜଲ୍ଦି କର ବେ कर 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 जल्दी ଜଲ୍ଦି ए लो थोड़ा तेड़े मेड़े हो जाओ କେମିତି ଲାଗୁଛି ଆୟୋ ମା ए टोपी ए बिंगो टेढ़े मेढ़े है इसके हर स्टिक में है अलग ट्विस्ट चटपटे मसाले और ट्विस्टेड स्टिक्स का यूनिक कॉम्बिनेशन सर वो बच्चा कैसा रहेगा शायद इसके टेढ़े मेढ़े मैच हो जाए बिंगो टेढ़े मेढ़े हर स्टिक में अलग ट्विस्ट देखिलु देखिलु मंत्रटा काम कला ना वाह तो ठीक ଜାଣିଛୁ ରେ अबे हनुमान ने 40टा खोल भाई ये तो ओरिजिनल भूतटा बे ये मोहार मांडा ମୁଁ ବେତାଳ ସୁନେହେରା ମହାନ୍ତି ମୋର ଆଗକୁ ପଛକୁ କେହି ନାହାନ୍ତି ମତେ ମନେ ମନେ ସମସ୍ତେ ଭଲ ପାଆନ୍ତି ଶଳା ଟୋକା ଗୁଡ଼ା ଚୋଖା ମାର୍କା ଦେଖାଉଛନ୍ତି ଜଣକୁ ହେଲା ଆମେ ବାହି ପଡ଼ିବା ପାଇଁ ତୁ ବାହୁକି ତୁ ତ ମାଇ ତୁ ତ ଅଣ୍ଡ୍ରେଟା ତୁ ବାହୁ ତୁ ବାହୁ ଇଏ ବି ଅଣ୍ଡ୍ରେଟା ମୁଁ ଏକା ମାଇ ଅଛି ବାହି ପଡ଼ିବି ଆଉ ଦେଖିବା ଭିତରେ ଗୋଟେ ଚଏସ୍ କର पंडित करिछि भविष्यवाणी मु हेबी कहार हृदयर राणी से टोकाटा कि पारुनी मु जानी ना सो तुम से भीतर को टोका उठा हेले नु तो समस्त को निसर भास्मला आमला मरा आइछि तो बाहाबा को ठीक नु आयो रानी मु फाका अछि मो मिस दाडी रे भास्मल मारी नाही कच्छपुआ बाहर मु जानजी तमे जंगल रे पूरा फसी जाइछो बाहरी बारे आ चांस ही नहीं एमती बाहरी पुओ तमे आ बाळ को बाहरी परिबो तुमको जंगल मुकिलिया को हेले तुमको रिसेंट ट्रेंडिंग सॉन्ग रे नाचे को पड़िबो कोन एमती ठुमका लगै त पडिबो ना गांडी होले कि नाचियो नोरे खुला अबे मेला जा जल्दी मो भइटा उठा तो डीजे सॉन्ग रे डांस हबो अपनी कमरिया जा बे जल्दी जाऊ निमती काई होस ए पुलिस ले न ठीक होछ रेडी
एत दिन पर पट्टी मारी रे बाबा लोके ठिया ठिया पट्टी मारन दे हमें सोई की पट्टी मार देले सेटा तो हम दरकार थिला अच्छे को बार बार आ अधिक निशा ना कौन पुला तमे कौन डांस कल यार बबाल हो गले हाँ पूरा माइंड पूरा हमर पूरा ब्लोइंग हो गला मु तो किछि बुझि पालिनी निशा एते दिन के जल्दी अरे तमर पूरा जाबत्य कला मला मଣିଷ ମଶାଣୀରୁ ଉଠି ଆସିବେ पूरा जाबत्य कला माने मशा भी लास्ट को मशा धूप लगाना बोली आ कोन କି କଳା ରଖିଛ କଳା ନା ସେଇଟା କିଳା ଯାଅ नो नो टोमेटो मारो टे किछ असुविधा नहीं टिके टक्की दियो डोंट माइंड अबाउट दिस मैटर चिक चिक बूम फायर କାମ ତ ସଇଲା हां ये तमर मोर बागटा कोन फाइनल करिया କରିବା ଆଉ बागर फाइनल एडवांस पेमेंट कर नाचे को आसीयो ये ताको देखु जो केतना बाहर छी 500 टका कोन बाहरला मालदार बाटी थिले 500 तले मु नै जाउछी तमे कोन मंडियाली हां मु एठी थाउ तमे नै जीव अरे पर्वत मझरे पर उडे बड़ वृक्ष होची मु अरे त जंगल ता मझरे होची मेन मुंडी मु आ तमे मुंडियाले हेले तमे मुंडियाले हेले मेन मुंडी होची मु अरे किळा सब मु संभाळिली या संभाळला मु पछपडु हुइसने मारी की पुणी माने साइज करूची किळाटा को ए भागवान तो बेले किळा दउछ ना हो त ठीक होची नियो किछि को जल्दी जल्दी मा पेमेंट कर मोर टका 500 पुणी तमे न पुणी ताको दबो केतळ मोबाइल तमे त नाचिया को आछो नियो रख तम कथाटा रहू किंतु मो बाहर को ठिया पल्ला चलिबनी टिके पॉप डांस करियो हां पॉप डांस ने मोर नागिनटा दरकार पय मोबाइल धरो आडे धरो घर को पळे ना कोन करिया हां चला रह टिके हमें आउटे माल पीबा ना तमे उडे जा उडे काम करो घर पळ देख चल चल घर पळ हम पछे जाऊ निश्चय होलानी कर जा हो बाय ए जिंस काई रे पर्स वालेट मोबाइल काई को किछि दे मो मोबाइल ए मो मोबाइल
ମୋ ବୁଟ ଖଣ୍ଡେ କିଏ ନେଇଗଲା ମୋର ବି ନାହିଁ ଗିହାଳି ରାଣ୍ଡି ପୁଅ ସେଇ ଯୋଉ ବେତାଳ ମାନେ ସବୁ ଲୋକଙ୍କୁ ପଟି ମାରିକି ଖାଉଛନ୍ତି ଚାଲ ଯିବା ପାଖ ଗାଁ ଲୋକକୁ ଡାକି ଧରିକି ଆସିବା ଚାଲ ଚାଲ ଗାଁ ଲୋକକୁ ଡାକିବା ଚାଲ ଏମାନେ ତ ବେତାଳ ଦେଶରେ ଲୋକମାନଙ୍କୁ ପଟି ମାରିକି ଖାଉଥିଲେ ତୁଚ୍ଛ ମଣିଷ ଗୁଡାକ ପ୍ଲିଜ ଆପଣ ମାନେ କଣ ସେମିତି ପଟି ମାରି ଖାଉଛନ୍ତି ପ୍ଲିଜ ଦୟାକରି ଏମିତି କରନ୍ତୁ ନାହିଁ ଦେଖନ୍ତୁ ପିଲା ଗୁଡା କେତେ ହଇରାଣ ହେଇଗଲେ ଆଉ ଶେଷରେ ଆମକୁ ମାଡ଼ ବି ଖାଇବାକୁ ପଡିଲା କଣ କରିବା ବେତାଳ ବେଶୀ ଛଦ୍ମ ବେଶୀ ସେଟା ଆମେ ହଉଛୁ ପକ୍କା ଟାଉଟର ଭିଡିଓ ଦେଖିଥିବାରୁ ବହୁତ ବହୁତ ଧନ୍ୟବାଦ ସବସ୍କ୍ରାଇବ କରନ୍ତୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ ଆମକୁ ବହୁତ ସପୋର୍ଟ କରନ୍ତୁ ବହୁତ ଲୋକ ଭିଡିଓ ଦେଖୁଛନ୍ତି ସବସ୍କ୍ରାଇବ କରୁନାହାନ୍ତି ସବୁ ବେକାର ହେଇଯାଉଛି ସବସ୍କ୍ରାଇବ କର ୟାର